सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल से शुरू हो जाए रेल सेवा। कल 15 जोड़ी एसी ट्रेन के परिचालन होए, जेकरा लेल आज सांझ के 3 बजे से ऑनलाइन टिकट के बुकिंग शुरू हो जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज राज्य के सभी मुख्यमंत्री से वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए करतन बातचीत। देश में कोरोना मरीज के संख्या 67,026 तक पहुंच गया। अब लेल 2,135 आदमी के मौत होलक है त 20,469 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या भी तेजी से बढ़ रहा है। अगले बिहार में कोरोना मरीज के संख्या 696 तक पहुंच गया है। यहाँ 6 आदमी के कोरोना से मौत होलक है। संसद के मानसून सत्र समय पर शुरू होवे के पूरा संभावना है, ई कहलन है लोकसभा अध्यक्ष ओम बिरला। 17 मई के बाद देशव्यापी लॉकडाउन खोले पर सरकार कर सके है विचार। बाइक, कार, ट्रैक्टर के शोरूम जल्दी खोलल जाए। महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे निर्विरोध चुनल जायतन एमएलसी। मेरठ में कुछ पुलिस वालन सब्जी बेचे वाला और फल बेचे वाला के ठेला सड़क पर उलट देना। उत्तर प्रदेश में कल आंधी, पानी और ठनका गिरे से 7 आदमी के मौत हो गया। दिल्ली में आंधी पानी के बाद एक बार फिर से भूकंप के झटका आए। ई भूकंप के तीव्रता रिक्टर पैमाना पर 3.4 हलक। सीमा पर सिक्किम के नाकुला के पास चीन और भारत के सेना के बीच हुई धक्कम धुक्की, कैकन गो जवान चोटिल भी हो गया। छत्तीसगढ़ के पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी कोमा में, तो दूसरा तरफ देश के पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह एम्स में भर्ती कैल गेलन है। पटना एम्स में आज से प्लाज्मा थेरेपी से कोरोना के इलाज करल जा सका है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 41,52,878 तक पहुंच गया। दुनिया में अबले 2,82,733 आदमी के कोरोना महामारी से मौत हो गया है। जर्मनी के खुफिया एजेंसी लगौलक है चीन पर आरोप कि चीनी राष्ट्रपति शी जिनपिंग WHO प्रमुख के कहलन हल कि वो कोरोना वायरस महामारी के वैश्विक चेतावनी देवे में जरी देरी करता। यूएई के मदद ले 88 गो भारतीय नर्स दुबई रवाना होलन। इराक में नया प्रधानमंत्री के खिलाफ प्रदर्शन कैल गए। ब्रिटेन में कोरोना महामारी के देखई 1 जून तक लॉकडाउन बढ़ा देवल गए। रूस में कोरोना तेजी से फैल रहा है। गया के बाराचट्टी प्रखंड में भेटाए कोरोना के 2 गो पॉजिटिव मरीज। ये दोनों मुंबई से दरभंगा होते बाराचट्टी ऐलन हल। गुड़गांव से बांके बाजार के बैरी बनवास गांव 3 गो साइकिल सवार साइकिल से आ गए। अब कुछ खेल के समाचार। संयुक्त अरब अमीरात बीसीसीआई के आईपीएल अपना किहाँ करावे के प्रस्ताव देलक है। साथे साथे श्रीलंका भी आईपीएल मेजबानी के इच्छा जता चुकल है। अमेरिका के खाली स्टेडियम में शुरू कैल गेल अल्टीमेट फाइटिंग चैंपियन UFC। चीन जीतलक ऑनलाइन नेशनल कप, एकरा में भारत के पांचवा स्थान भेटाइल। और जहां तक मौसम के सवाल है, देश के अलगे अलगे कोना में आंधी पानी चल रहा है, ढेर जगह अभी बर्फबारी भी हो रहा है। आज बिहार लेल मौसम विभाग सूचना देलक है कि आंधी पानी के साथ यहां भी पानी बरस सका है। और चली चली अपने सभे से हाथ जोड़ के नहीं हो रहा है कि सब कोई घर में रहते, लॉकडाउन के पालन करते, बाहर निकलते तो नाक और मुंह तोप के सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चले चले अपने सभी के एक बार फिर से भोलेठन काका के राम राम।